Hello everyone, Assalamualaikum. As you know that once again you are with bio with Mubashir, and yesterday we have studied stomata. Singular stomata means mouth. So today we are going to discussing about gases exchange in animal. Gases exchange in animal. हे जेको प्रैक्टिकल एक्टिविटी आहे एस्टोमेटा खां बाद में इहा असांखे प्रैक्टिकल लाइफ में करणी पवंदी आहे, पर असीं हिनखे छॾे था ॾियूं हाली, इहा कम जी न आहे। असीं अॼु पढ़ंदासीं गैसेस एक्सचेंज इन एनिमल। अचो केरु पढ़ूंसि। लाइक प्लांट्स एनिमल डू एक्सचेंज गैसेस विथ देयर एनवायरमेंट फॉर द रेस्पायरेशन प्रोसेस। चवे थो प्लांट्स वांगुरु एनिमल बि ईअं ई पंहिंजो एनवायरमेंट सां गैस एक्सचेंज जो कमु कंदा आहिनि रेस्पायरेशन जे प्रोसेस जे ज़रिए। इन ऑर्डर टू ऑब्टेन एनर्जी फ्रॉम फूड, माना खाधे मां असांखे एनर्जी माना हासिलु करण लाइ असीं इहो खाधे मां असीं एनर्जी हासिलु करण लाइ इहो प्रोसेस कंदा आहियूं। दे टेक इन ऑक्सीजन एंड गिव आउट कार्बन डाइऑक्साइड, सो द प्रोसेस ऑफ गैसेस एक्सचेंज इज़ अल्टीमेटली लिंक्ड विथ द रेस्पायरेशन। चवे थो त जेके उहे इंसान हूंदा आहिनि ह्यूमन, उहे टेक इन कंदा आहिनि ऑक्सीजन ऐं गिव आउट कंदा आहिनि कार्बन डाइऑक्साइड। तॾहिं करे असीं हिन प्रोसेस खे रेस्पायरेशन सां रेस्पायरेशन चई सघूं था। जेका ह्यूमन जी गैसेस एक्सचेंज हूंदी आहे उहे बि अल्टीमेटली लिंक्ड विथ द रेस्पायरेशन आहे। The respiratory medium for aquatic animals is water, whereas for terrestrial animals is air. चए थो रेस्पिरेटरी मीडियम एक्यूटिक मीन्स जेके पाणी में रहंदा हुजनि उन्हनि लाइ जेको आहे वाटर आहे, जेतोणीकि त जेके माना जेके टेरेस्ट्रियल हुजनि, जेके ज़मीन ते रहनि उन्हनि लाइ हवा आहे। उहे हवा जे ज़रिए पंहिंजी गैसेस एक्सचेंज कंदा आहिनि ऐं साहु खणी सघंदा आहिनि। द अमाउंट ऑफ मालिकुलर ऑक्सीजन प्रेज़ेंट इन एयर इज़ अबाउट 21। चए थो जेका मालिकुलर ऑक्सीजन आहे, जेको हुनजो अमाउंट आहे जेको हवा में मौजूदु आहे, उहो 21% आहे। वाइल इन वाटर इट इज़ अबाउट 5, जेतोणीकि त जीअं पाणी में 5% मालिकुलर ऑक्सीजन प्रेज़ेंट आहे। In order to exchange gases, animals have a respiratory surface. चए थो गैसेस एक्सचेंज करण जे लाइ उन्हनि खे एनिमल्स खे हिकु रेस्पिरेटरी सरफेस हूंदो आहे। इन यूनिसेलुलर एनिमल्स लाइक प्रोटोज़ोआ द प्लाज़्मा मेम्ब्रेन सर्व एज़ द रेस्पिरेटरी सरफेस। हाणे जीअं असींखे ख़बर पए थी त इन ऑर्डर टू एक्सचेंज गैस विथ एनिमल्स हैव अ रेस्पिरेटरी सिस्टम, जीअं एनिमल्स खे हिकिड़ो पंहिंजो रेस्पिरेटरी सरफेस हूंदो आहे। उहो रेस्पिरेटरी सरफेस हिते सुवालु थिए थो त हाणे जेके यूनिसेलुलर एनिमल्स आहिनि उहे हिकु सेलर ठहंदा आहिनि, उन में को ऑर्गन आहे न, त उहे पंहिंजो रेस्पिरेशन खे कहिड़े ज़रिए सां कंदा आहिनि। उन जेको रेस्पिरेटरी मीडियम हूंदो आहे जेके उहे पंहिंजो उनजो रेस्पिरेटरी जेको सरफेस आहे उनखे असीं चवंदा आहियूं द प्लाज़्मा मेम्ब्रेन। उहो सर्व एज़ द रेस्पिरेटरी सरफेस। उहा जेका हिन जी प्लाज़्मा मेम्ब्रेन हूंदी आहे उहा रेस्पिरेशन जे सरफेस जे तहत कमु कंदी आहे। In multicellular animals, their body surface or some internal surface could serve as a respiratory surface. चवे थो त जेको ह्यूमन्स जी बॉडी में जेके सरफेस हूंदा आहिनि, कुझु ॿाहिरां हूंदा आहिनि, कुझु अंदरां हूंदा आहिनि, जेके रेस्पिरेटरी सरफेस जा तहत कमु कंदा आहिनि। प्रॉपर्टीज़ ऑफ रेस्पिरेटरी सरफेस, प्रॉपर्टीज़ ख़ासियतूं रेस्पिरेटरी सरफेस जूं, उहे थिन हूंदा आहिनि, उहे वेट आला हूंदा आहिनि, परमेबल हूंदा आहिनि, लार्ज इन रिलेशन टू द वॉल्यूम ऑफ द बॉडी, प्रोपोर्शन ऑफ द रेस्पिरेटरी सरफेस। इट मस्ट बी sufficiently large enough to exchange gas for all the cells of the body. For example, the total surface area of the respiratory surface in human is about 20 times the size of the body. Respiratory surface, large surface area. An increased surface for gaseous exchange allows a faster rate of diffusion to supply oxygen and remove carbon dioxide. It is also necessary to compensate for the small surface area to volume ration of the animal body. हीअ तव्हांखे कुझु फिगर नज़र ईंदी हूंदी त इहा जेका आहे अंदरो लंग्स जो फिगर आहे माइक्रोस्कोप जे करे तव्हांखे खोले नज़र थो अचे। हीअ माना चवे थो त हिते जेका ऑक्सीजन हूंदी आहे असीं हुनखे साफ़ु करे अंदरि करे मोकिलींदा आहिनि, जेके कार्बन डाइऑक्साइड हुनखे ॿाहिरि मोकिलींदा आहिनि। जीअं हिते तव्हांखे इहो बॉक्स नज़र ईंदो हूंदो, एरो छापल आहे, इहो हिते कार्बन डाइऑक्साइड खे आउटसाइड ते ॿाहिरि थो कढे। Here also lecture. I hope that you will learn something from this lecture, and so inshallah we will meet in the next lecture, part 4. Okay, assalamu alaikum.